सरकार का काला कानून नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। आज उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन की ओर से तोतापाड़ा चाय बागान में एक महत्वपूर्ण सभा किया गया। उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन एक गैर राजनीतिक संगठन है, जो लगातार चाय बागानों में रहने वाले लोगों की जमीन का मालिकाना अधिकार, न्यूनतम हाजिरी और लोगों के मौलिक अधिकारों की रक्षा के लिए आंदोलन कर रही है। आज उसी क्रम में तोतापाड़ा चाय बागान में मीटिंग किया गया, जिसमें सभी के सहमति से संगठन के सेंट्रल कमेटी का नवीकरण किया गया। बैठक में मथैली, नगरकटा, बनाहाट, मदरीहाट और मालबाजार ब्लॉक से संगठन के प्रतिनिधि जुड़े थे। संगठन के सेंट्रल कमेटी को विस्तार करते हुए विकास उरांव को जनरल सेक्रेटरी के रूप में चुना गया। सलाहकार के रूप में विकास बारा, विमश टोप्पो, बंधु उरांव, जॉइंट सेक्रेटरी के रूप में आनंद टोप्पो, काजल महली, मुन्ना लिप्रा और एग्जीक्यूटिव मेंबर्स के रूप में फिरोज अंसारी को चुना गया। साथ ही आज West Bengal land reform amendment bill 2023, 5 decimals वाला पट्टा और टी टूरिज्म बिल को भी जलाया गया। साथ ही संगठन की ओर से बताया गया कि आने वाले दिनों में हर ब्लॉक और बागान में ये बिल जलाए जाएंगे। अगर सरकार इन कानून को वापस नहीं लेती है, तो आने वाले दिन में संगठन की ओर से बड़ा आंदोलन किया जाएगा। सरकार का काला कानून नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। अरे हम चाय मजदूरों के लिए सरकार का काला कानून नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। अरे हम चाय मजदूरों के लिए सरकार का काला कानून नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। जैसे कि आज तुहिन एक ठो विरोध करला, सरकार तो जमीन कर पट्टा देवत है, ये सरकार का होते तो ओके लेके आज विरोध प्रदर्शन। ई जे बिल बना है एखन सरकार, वो बिल में का है जे ऐसे तुहिन विरोध करो? सबसे पहले तो हमिन ये ई वीडियो के जितना भी देखे गला है, रोरेमन के बताई दे चाहो थी, हमिन विरोध करो थी, लेकिन हमिन सरकार कर विरोध नहीं करो थी। सरकार द्वारा एक तो बिल बनाल जाए, सेकर विरोध करो थी, जेकर में मतलब हमिन जे चाय बागान में रहिला, जे हमिन चाय मजदूर में नहीं, चाय मजदूर कर जे बेटा में नहीं, माँ बाबा में नहीं, हमिन जितना भी निवासी है, हमिन कर लगी वो बिल में बिल्कुल ही उचित बात लिखल नहीं जाहे। हमिन कर लगिन उठो आगे जाके बहुत ही गलत साबित हो सके, वो बिल से हमार नुकसान साबित हो सके। ताकि कि वो बिल में लिखल जाहे, जैसन कि एक तो टी टूरिज्म बिल है। टी टूरिज्म बिल में जे प्राइवेट सेक्टर के लगिन 150 एकड़ जमीन के देवे कर बात है हुई है, जे कि मतलब चाय बागान में जो एक्स्ट्रा लैंड मन है, से लैंड मन के बिजनेस सेक्टर में हो या फिर अलग अलग जे भी मतलब सरकार अपन अंडर में ले सकेला और उकर में एक्स्ट्रा कुछ काम मन करे सकेला। तो ई बिल मन के हमें विरोध करो थी। और साथ में और एगो एक ठो बिल आहे एखन, West Bengal land reforms bill amendment bill 2023, bill number 4, जेकर तहत ई कहल जा है कि सरकार अगर चाही होले जे वैकेंट लैंड मन है, से के अपन कब्जा में ले सकेला और कब्जा में ली के उकर में जे कॉटेज मन बने और उकर में प्राइवेट सेक्टर के दुई उगो उकर में कुछ अपन चाह अनुसार कुछ करे सकेला, ऐसा टाइप कर हुआ कहल जाए। और हमें और एगो चीज़ देखो थी, जे एक बाटे तो सरकार वैकेंट लैंड मन के अपन अंडर में ले खोजे थे और हमिन के लॉलीपॉप जैसे एक तो 5 डिसमिल का जमीन कर पट्टा दो थे, जे कि बहुत ही छोटका जगह है कि 5 डिसमिल मतलब लगभग बहुत ही कम एकड़ होएला, जे कि 5 डिसमिल हमिन कर लगिन उठो इनफ ना ले। हमिन जे जगह में रहिला, जे जगह में बरसों से हमिन रहते आवत थी, उस जगह में हमिन कर लगिन 5 डिसमिल जमीन इनफ नहीं है। तो सेहे लगिन हमिन विरोध करो थी, जे एक तो हमिन के सिर्फ 5 डिसमिल जमीन देवाल जाते, जबकि चाय बागान में एक एक जन कर जमीन कर माप 15 डिसमिल से लेकर 1 एकड़ तक है। तो उको हमिन के सिर्फ 5 डिसमिल काले जमीन दो थे, तो हमिन 5 डिसमिल जमीन में का करो? ना हमिन हुआ ना हमिन हुआ ना अभी तुलसी पीड़ा रखे सको, ना हमिन हुआ गोहाली बनाए सको, ना हमिन हुआ शादी कर मड़वा करे सको। हमिन का करे सको? तो 5 डिसमिल जमीन हमिन के नहीं लगी। हमिन बरसों से जे जगह में है, उस जगह कर हमिन के जमीन कर अधिकार लगी। और जे सरकार जे काला नीति आई है, जे काला बिल आई है, सेकर हमिन विरोध करो थी। हमिन सरकार का विरोध नहीं करो थी, हमिन काला नीति कर विरोध करो थी। आज उकरे ली के हमिन आज यहाँ वो बिल कर जे कागज रहे, सके जलाले भी। और सरकार अगर उकर जे नीति है, इसने एगो राखो थे बोले, आगामी दिन में हो सकेला हमारे जो उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन है, जेकर आज हमिन तीन गो ब्लॉक कर हमिन आज सदस्य गण मन आज यहाँ उपस्थित रही सांगठनिक बैठक में, आज हमिन सिद्धांत ले ली, वो बिल के अगर यदि वो वापस नहीं लो थे, और भी जगह में ई बिल कर विरोध हो थे, लेकिन अगर यदि सरकार का यह रवैया रही, तो हमिन सबसे पहले अपन टीम कर द्वारा हमिन सड़क पे उतरे सकेल और बहुत बड़का आंदोलन हमिन करो। आइज हमार उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन बैठले। आइज एगो बानारहाट तोतापाड़ा चा बागान में आइज हमिन के एगो मीटिंग रहे, जे कि एगो बहुत ही महत्वपूर्ण एगो मीटिंग रहे, जेकर में हमें कर संगठन कर जे सेंट्रल कमेटी है, सेकर में और भी आदमी मन के जगह देवल गलक, रिफॉर्म करल गलक, जेकर में नया नया पदाधिकारी मन के चुनल गलक। आदमी मन यहाँ जे भी बाहर से अलग अलग ब्लॉक से, अलग अलग बागान से जे मन आए रहे, उ मन ही अपन चुनाव के माध्यम से आज के जे कमेटी है, सेकंड गठन करल गलक। साथ ही आज हमिन मीटिंग में सरकार के जे काला कानून है, सरकार के जे हमिन के विरुद्ध में जाए के जे सरकार जे कानून बनाते है, हमिन के रिफ्यूजी बना के जे कोशिश करत है, से जे बिल आइन है, जे कागज है, जे सरकारी जे गैजेट है, जेकर से हमिन के रिफ्यूजी बनाल जाते है, आज जो बिल और जो रिफ्यूजी के जे पट्टा के जे कागज है, से का आज हमिन अपन विरोध प्रदर्शन जताते हुए आज हमिन उके जला ली और उ हमिन बिल, साथ ही उ बिल में का रहे जी? बिल में ऐसा है कि सरकार तो हमिन के हमिन जे ई जगह और ई जमीन के जे हमिन बना ली, उ मन के हमिन के जे हमिन के जे चाय बागान के आदमी मन के जे जमीन है, उकर असली मालिकाना अधिकार होए के चाहिए। हमिन के मालिकाना अधिकार नहीं दे के आज सरकार तो हमिन से छल कपट करके जे पूंजीपति मन आहन, जे कॉर्पोरेट जगत के आदमी आहन, उ मन के बागान के 15% लैंड या फिर 150 एकड़ जमीन देवत है, वो भी टाउनशिप के लगे, जहाँ बड़े बड़े बिल्डिंग मन बने और हमिन के आदमी मन के हुआ पोछा काम करे, झाड़ू काम करे, हमिन के आदमी मन के लगावे। तो से चलते हमिन उ काला बिल, उ काला कानून के आज हमिन यहाँ जला ली। नहीं, एखन तो सरकार 5 डेसिमल करके जमीन कर पट्टा देवे खोजत है, तो उकर में का का? 5 डेसिमल जमीन सरकार जे हमिन के देवत है, इटो हमिन कहिला कि इटो हमिन के से ठकल जाते है। काले कि 5 डेसिमल जमीन हमिन कर नहीं है। केकरो 10 डेसिमल है, केकरो 20 डेसिमल है, केकरो 1 बीघा है, केकरो ऊपर से भी ज़्यादा है। तो हमिन सरकार से इतने ही कहिला कि सरकार हमिन के जो पूरा जमीन के जो हमिन के मालिकाना अधिकार है, वो पूरा जमीन के हमिन के मालिकाना अधिकार होए के पड़ी। साथ ही हमिन के उ जमीन के रजिस्ट्री होए के चाहिए, ओकर हमिन खतियान होए के चाहिए, ताकि हमिन उ जमीन के राइट के हमिन आने वाला दिन में कोनो ऊपर से कोनो लोन निकला सक, ऊपर से होम लोन निकला सक, ऊपर से कोनो बिजनेस करे सक। हमिन के जे सरकार जे 5 डेसिमल जे पट्टा देवत है, इटो साफ साफ एगो रिफ्यूजी पट्टा है के जेके ना हमिन ट्रांसफर करे सकब, जेकर से ना हमिन उके पूरा का पूरा अपन मालिकाना अधिकार उके ऊपर जता सकब। से चलते ही हमिन जे सरकार के जे 5 डेसिमल के जे लॉलीपॉप जे हमिन के देवत है, से लॉलीपॉप के हम विरोध करब।